कोन हस तुमन गा? मोला मत मारा गा, मोला मत मारा। नहीं। हे लो लो, देखो तुम्हारा अम्मी की चप्पल। यह मेरा अम्मी की चप्पल नहीं, तुम्हारे दाई का चप्पल होती। देखो, इसमें प्राइस भी लिखा है। क्या लिखा है? चलो, रहने दो। हाँ, चलो। टूट गया है। ये भोको, ये कौन सा जगह होती? चलो, इधर किसी से पूछती। वो देखो। चलो, चलो। चलो। ये कोन दू झिन आथे रे मन? कहाँ के रहा तो देखो। हे छत्तीसगढ़िया, तुम इधर क्या कर रहे होती? काहीं नहीं करत रहे, हम मुसवा फांदा खेलत रहे। ये मुसवा फांदा क्या होती? ओ मन ला टार त का होगे बता। हम इधर घूमने आती। ये कौन सा जगह होती? ये है छत्तीसगढ़ के कोरबा जिला के उतरदा गांव। हाँ, हमको तो मालूम ही नहीं होती। इधर का सबसे बड़ा जंगल किधर होती? जंगल ओ बीच में हावे गा, बतावा का होगे? चलो, हमको उधर घुमा के आ जाती, हमको छोड़ के आती, हम उधर घूम लेती। घूमे आए हैं तुमन जंगल? हाँ, हाँ, हाँ। तो ये क्या होती? अरे, 10-20 रुपया देवा न गा, नाश्ता वास्ता। खाने पीने के लिए? खाने पीने के लिए, हाँ। हाँ, हाँ, हम तुमको देती। हाँ। तुम हमको उधर छोड़ के आती। तो चला गा, आवा दिखात हूँ। चलो। ये बतात हूँ गा दे। पूरा देखा, उहाँ तक ले जात ले पूरा बीच डहर जइहा त बिचरवाए में नहीं मिला तुमन। हाँ। हाँ। त हा गा सुना ना, उहाँ तक ले आ गए, तुँहर नाम वाम का हे गा? हमारा नाम हो? नाम, हो। मेरा नाम भोको होती, इसका नाम लोलो होती। भोको लोलो? हाँ, हाँ, भोको लोलो। भोको लोलो। हाँ। बढ़िया नाम पाए हे गा तुमन का। तो तुम्हारा नाम क्या होती? मोर नाम ये हे गा, कोदो। वो नहीं, वो नहीं, कोदो, कोदो। कोदो? कोदो, हाँ। कोदो। हाँ। मैं को छत्तीसगढ़िया बुला लेता। हाँ, ठीक। हाँ। छत्तीसगढ़िया कहिया का मोला हो। हाँ। चला, आवा दिखात तुमन ला। चलो। ए टुरा हो, रुका रे, रुका तो करा। ए छत्तीसगढ़िया, ये कौन होती? ए ह हमर बबा ए का बबा। बबा? हो, ए ग्रैंडफादर। हाँ, अच्छा, ग्रैंडफादर। हाँ, हाँ, वही है, वही है। हाँ, हाँ। हाँ, का होइस गा? कइसे, कहाँ जात हरे? हाँ, एमन शहर के आदमी हे, ते मन ला थोड़ा देती बाहिर वाहिर संग दे आए हे। बाहिर? हे छत्तीसगढ़िया, हम तो यहाँ जंगल घूमने आती। चुप न गा, ये है रखवार, रखवार, रखवार। रखवार? सिरी गार्ड, सिरी गार्ड। अच्छा, सिक्योरिटी गार्ड। हाँ, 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 हम लोग बाहिर करने आती इधर। बाहिर करे आए हैं गा? हागे जात है? हाँ, त हागे जात है ना, त हागा, लेकिन ओती मत जइहा। हाँ, हाँ, गा बाबा, नहीं जान ओती बा। ए दे देती बाहिर, बाहिर करबो तेकर, फिर घर जइबो अपन गा। हाँ, हागा, लेकिन ओती न मत जइहा। अरे, समझ गए हन गा, देती ले बाहिर करबो, तेकर सीधा घर जइबो। का पाँच का कहत हते हैं? हाँ, आगे जाके घर जइहा, लेकिन तुमन ओती मत जइहा, ठीक है? अरे, समझ गया हमको, डोकरा धर तो मोला, धर तो रे। हे छत्तीसगढ़िया, बस, बस, छत्तीसगढ़िया, फिर जा थो ना मैं, हाँ। अबे, खगवात का बजबे टूरा, ते आगे जाबे ना? हाँ, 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 लेकिन ओती मत जाबे। डोकरा कहीं के। चल रे, चल अभी जैसे हो, चल ऐसी। हाँ, आज के चल, चुपचाप तो घर जाना है। हमारे लिए भी एक दो पेड़ काट देती छत्तीसगढ़िया। काटबो, काटबो गा, रहा अभी ना जंगल में। रुको, रुको, रुको। वाओ, इतना बड़ा जंगल होती, हम ऐसा अपने लाइफ में कभी नहीं देखी होती। मैं भी नहीं देखी होती। ए, हमरे जंगल हे गा, इसना हमी मन पाथन जंगल। छत्तीसगढ़िया, हाँ? हमको ये जंगल घुमाती, हम तेरे को पैसा देती। अरे, मैं देती ज्यादा नहीं घुमा सकूंगा, काहे के ओती बर ज्यादा खतरा हावे ना, शेर, भालू, कछु काहीं बहुत कन जानवर आथे। हम तेरे को 2 लाख देती। 2 लाख? हाँ। चला ना रे भाई, मैं तो एती के एक एक ठा जिया जानत हों रे, आगे के जगह, मुते के जगह, खचवा डिपरा सब ला। चल। आवा रे, आवा रे, आवा रे, चला। ये छत्तीसगढ़िया, यार जंगल में घुसते साथ हमको कुछ दिखाई नहीं देती, अंधेरा अंधेरा लगती पूरा। अरे अंदर में तो चला गा, पूरा दिखबे नहीं करे, अंधियार हो जाए नीम गा। हाँ। हे छत्तीसगढ़िया, इधर क्या होती? का हो गया? इधर क्या होती? का? अभी आवाज आती, अभी, अभी। अरे, मोला छोड़, लम्हा कूदा मन तो कूदत आदत रथे। अरे यार, वो लम्हा, लम्हा, वो पिछली बार आए होती, सादा सादा रहती। हाँ, हाँ। अरे, बड़ा मजा आती यार उसको। हाँ यार, भारी मिठाथे वो ह। हाँ, ये मार देना नहीं यार, एक दो। मारबो लेकिन ना, वो अभी ओ मेर ले बहुत दूर भाग गिस होही। हाँ, फिर चलो तो। चलो। क्या होगा? ये देखा, विदेशिया हो, ये दे, ये मर जगह देखा हमारे दे। हाँ, यहाँ पर ही सोएंगे। अरे यार, छत्तीसगढ़िया। काम जब हम लोग अपना बैग को भूल के आ जाती उधर नरवा के पास। हे लोलो, तुम बैग को लेने जाती क्या? हाँ, मैं चला जाऊंगा ना। अरे लाड़, अकेला अकेला मजा देती, बहुत कने ते शेर भालू आन रथे। अरे लोलो बहुत बहादुर होती। मैं बहुत बहादुर होती, मैं चला जाऊंगा ना। तो ई रद्दा ल जीबे सीधा और सीधा ही दे। हाँ, जल्दी आती, जल्दी। जल्दी। हाँ, भोको, आगे आगे तो बात आए ना, अभी तो संगी लोलो कइसे नहीं आए हो? क्या पता यार। भोको बचाओ। ये तो लोलो का आवाज होती। हाँ हो, महू तो उसने लागत हे। चल, चल, चल। मत मारो, मत मारो।